ये सखी का हो? आज बड़ा खुशी के दिन बा। अच्छा माता भीमा बाई के 14वां रतन पैदा भइल बा। हो हम तो भूल गए रहलिए सखी। तो चला सोहर ओहर गावल जाए। चला चला चला। भीमा बाई जी के अगनमा यगनमा बाबा भीम जन्मे यगनमा बाबा भीम जन्मे हो कि राम जी अर खुशी या मनावे किया न घर लुटावे हो। भीमा बाई जी के अगनमा यगनमा बाबा भीम जन्मे यगनमा बाबा भीम जन्मे हो कि राम जी अर खुशी या मनावे किया न घर लुटावे हो। भीमा बाई खुशी या मनावे लालन के खिलावे लालन के खिलावे हो कि बाजे अन धन मोद बजनवा सब गाँव मंगल गाना मन हो कि बाजे बाबा भीमराव जी सयान भैले पढ़े के बयान कैले पढ़े के बयान कैले हो कि बाबा भीमराव जी के संविधानवा जस चले लावता नवानु हो। जय